भाइयो, राम राम। राम राम भाई, राम राम। चाचे, राम राम। राम राम, क्या हाल है भाई? ठीक है चाचा। किस बड़ रहे थे? बड़ के सुधीर आ रहा है। अच्छा। और इसका चैनल का नाम है राग रागनी संगम। संगम। यो नाम कित तै धरया बेरा ना? हाँ, ये ठीक धरया है। ये राग रागनी है और के, राग रागनी है, सही धरया है इसने तो। और म्हारे ढाळा अंधेरी पच्छम थोड़ा धरया है इसने। चाचा। हाँ। इसे कवि का जिक्र छेड़ दे। हाँ। जिसका कालजे में खबका लागे। कालजे में खबका, सारे देश में इसे शब्द गाया करता, चंदा मान्या का कवि। मेहसा जी को आ गया बेचारा। नहीं, यो थारा हाण दीवाणी था के? हाँ, म्हारा हाण दीवाणी, म्हारे तै तो बड्डा था, म्हारा हाण दीवाणी तो क्यूकर हो? हाँ। यू 15 में जम्या। 1915 में? हाँ। हाँ। अरे 93, 93, 95 वाली बाढ़ नहीं आई थी? हाँ। उससे थोड़ा सा पहले गया। पहले गया होगा 93, 93 में। तो ये म्हारे तै तो बड्डा था भाई वो। तो इसकी रागनी भी याद करी तने? मन्ने रागनी रुगनी बथेरी याद कर राखी, फिर मेरी उम्र रह ली रागनी गाण की? लको है चाचा। हाँ, रागनी नहीं गाया करते, भजन भाजन, तो भजन शब्द साबद गा दिया करें। हाई लेवल का भजन सुना दे। हाँ, जा हाई लेवल का ले। हाँ। ए रे हंसते हंसते गए यहाँ से रे। ओहो। हम हंसते हंसते गए यहाँ से, फिर वापस रो के आया, लिए काट जिसे बो के आया, ले ना काट जिसे बो के आया। हंसते हंसते गए यहाँ से रे, हंसते हंसते गए यहाँ से, फिर रो के वापस आया, लिए काट जिसे बो के आया, ले ना काट जिसे बो के आया। गर्भ के अंदर बास तेरा, गर्भ के अंदर बास तेरा, वा मिली नरक की कोठी थी। अरख फुरख कति सरक सक्या ना, वा जगह बहुत सी छोटी थी। तू रे अरख फुरख कति सरक सक्या ना, वा जगह बहुत सी छोटी थी। तन भोजन करण की रे, हो, तन भोजन करण की ओटी थी, तू स्वयं जंग झो के आया, लिए काट जिसे बो के आया, ले ना काट जिसे बो के आया। हम हंसते हंसते गए यहाँ से, क्यों वापस रो के आया, लिए काट जिसे बो के आया, ले ना काट जिसे बो के आया। भगवान ने तै सौंप दई थी, उस भगवान ने तै सौंप दई थी भाई, तेरे हाथ ताला कुंजी। तू तो गफलत के मां घूम रहा था, स्वयं छोड़ बैठा सूनी। और गफलत के मां घूम रहा, तू छोड़ बैठ गया क्यों सूनी? उस साहूकार सेठ की पूंजी रे, उस साहूकार सेठ की पूंजी मन्ने बता कहाँ खो के आया, ले ना काट जिसे बो के आया, लिए काट जिसे बो के आया। हंसते हंसते गया यहाँ से, वापस रो के आया, ले ना काट जिसे बो के आया, ले ना काट जिसे बो के आया। मानस धारा मोर जन्म भया, तेरा जन्म भया ऋषि मुनिया में, जन्म होया ऋषि मुनिया में। व्यर्था ए टाइम खर्च करे रहा तू, ना बैठा कदे गुणिया में। अरे व्यर्था ए टाइम खर्च करे रहा से, ना बैठा कदे गुणिया में। इस अनमोल सुर की दुनिया में रे, देखे, इस अनमोल सुर की दुनिया में तू स्वयं डले ढो के आया, ले काट जिसे बो के आया, लिए काट जिसे बो के आया। भाई हंसते हंसते गया यहाँ से, वापस क्यों रो के आया? ले ना काट जिसे बो के आया, यार लिए काट जिसे बो के आया। गाने वाले गा रहे थे। अरे चाचा भतीजा की जोड़ी खूब खेल के न वो न्यू गा रहे थे। सुनने वाले सब कान लगा रे, ठीक आनंद संथारी। भाई सुनने वाले रे कान लगा खुश, ठीक जान स्याला रे। और दयाचंद कित जा रहा था तू रे, और दयाचंद कित जा रहा था, तन्ने मान्य में टोक आया, ले काट जिसे भोग आया, ले न काट जिसे भोग आया। भाइयों, एक लफ्ज पे गौर करना, मनुष्य धारा में जन्म होया। जन्म तो है ऋषि मुनिया में। जन्म होया ऋषि मुनिया में। ये लफ्ज गीता से मिलता है भाई। जब कृष्ण भगवान अर्जुन को उपदेश दे रहे हैं, उसे सराहना करके लेवे हैं, गुरु बनके और शिष्य को जब बताया जाता है, शाबाशी दी जाती है कि हे पार्थ, तुम बड़े अच्छे हो। तो ये लफ्ज शायद मेरे सुधीर के लफ्ज यूज करा है वहाँ कृष्ण भगवान। क्या जी? जब अर्जुन को समझा रहे हैं, उसको सराहवे हैं, हे पार्थ, तुम निष्पाप हो, इस टाइप का है ना, तुम निष्पाप हो। ये लफ्ज वही है भाई, हमने नी बेरा मायना साहब ने गीता से उठाया या उसके आत्मा में जागृति। अरे कवि के तो आत्मा में जागृति होया करे हैं, गीता ते, रामायण ते, सुख सागर ते, पलस्तर ते, सब है क्या है, ठा करूं। मनुष्य धारा में जन्म हुआ। बस। मनुष्य धारा में जन्म मिल गया तो ऋषि मुनिया में तो है। ऋषि मुनिया में। आगे उसकी खुशी है, कित बैठे है, गुनिया में ना बैठे है। कहने का भी तो फर्क है ना बाबा। हाँ? कहने का भी तो फर्क है ना, के के समझावा है। हाँ, बिल्कुल। मतलब कति कर बंद कर दे वो। तू एक बार डांट लिया करे ना। ए जी, ए जी, प्रभु ने इस राग रागनी में तो ये भजन जाए कोन रहे ने। हाँ, भर दे। भर दे। ए जी, ए जी, प्रभु ने भूल गया क्यों भाई? हे जी, हे जी, प्रभु ने भूल गया क्यों भाई? और गुरु में था वास तेरा, पुतला तैयार किया, 9 महीना के बाद फिर तू संकट से बाहर किया। पृथ्वी पे आया तेरी माता जी ने प्यार किया, पृथ्वी पे आया तेरी माता जी ने प्यार किया। खाने और पीने का तेरा सारा इंतजाम किया, तेरी माँ के दूधी ला दी, तेरे पे एहसान किया, फिर भी पापी तन्ने क्यों ना उस ईश्वर का ध्यान किया, फिर भी पापी तन्ने क्यों ना उस ईश्वर का ध्यान किया। बचपन में रहा खेल कूद रे, बचपन में रहा था खेल कूद, इब ते तेरी तरण अवस्था आई, प्रभु ने भूल गया क्यों भाई? हे जी, हे जी, प्रभु ने भूल गया क्यों भाई? ज्ञान बाणी सुनी नहीं, बुरा सत्संग किया। कविता ही सुन ले रे। ज्ञान बाणी सुनी नहीं, बुरा सत्संग किया, पेट के पुजारी तन्ने मर्यादा को भंग किया, झूठ की गवाही भरता सच्चाई को तंग किया, झूठ की गवाही भरता सच्चाई को तंग किया। दूसरा भी आश्रम ये भी तेरा जाता रहा, लोभ को बुझोए पापी पापी को माता रहा, तृष्णा ना मिटती तेरी ईश्वर को भुलाता रहा, तृष्णा ना मिटी तेरी ईश्वर को भुलाता रहा। नहीं करया पुण्य दान कदे ना तू लेके चल्या भलाई, प्रभु ने भूल गया क्यों भाई? हे जी, हे जी, प्रभु ने भूल गया क्यों भाई? फिर के कहा भला? के कहा? हाँ। त्रियो मुँह प्रीत लाई, मोह माया में फूल गया, करया नहीं ख्याल कति टूटा नफा भूल गया, पी के न शराब कोडी नशे के में टूल गया, पी के न शराब कोडी नशे के में टूल गया, सुध बुध भूल गया, जीव को सताने लाग्या, जीभ का स्वाद पापी मांस और मिट्टी खाने लाग्या, शर्म करे ना खोज गंदे राग गाने लाग्या, शर्म करे ना खोज गंदे राग गाने लाग्या। साधु गुरु गौ ब्राह्मण की सेवा रे, साधु गौ गुरु ब्राह्मण की सेवा तन्ने क्यों दिल तै बिसराई, प्रभु ने भूल गया क्यों भाई, हे जी, हे जी, प्रभु ने भूल गया क्यों भाई। अर फिर मेरे की ढाला भाई बुढ़ापा आ गया सुधीर, नाड़ ढालण लाग गई। के कहण लाग गया भला, आया है बुढ़ापा तेरी चलने की तैयारी हुई, नेत्रों से सूझे कोन्या गात में बीमारी हुई, छूटे ना छुटाई सारी हाथ से गुजारी हुई, छूटे ना छुटाई तेरी हाथ से गुजारी हुई। यमराज लेके आवे मौत का पैगाम, तेरो भोलो ही बुराई जग में और नाथ धाम, तेरा राम स्वरूप विप्रनाथ गा दे हाल तमाम, तेरा राम स्वरूप विप्रनाथ गा दे हाल तमाम, तेरा धर्मराज के तन्ने पेश करेंगे, धर्मराज के पेश करेंगे, वे छुपेंगी नहीं छुपाई, प्रभु ने भूल गया क्यों भाई, हे जी, हे जी, प्रभु ने भूल गया क्यों भाई। ले भाई, बोलो श्री कृष्ण भगवान की जय। जय।